तो शादी भइले कितना दिन भइल और 4-5 साल 5 साल हो गइल। आ 5 साल भइला के बाद रुआ एह बरा पवन सिंह से प्यार भइल ना तो होती मेरा मोबाइल थोड़ी ना रखता हो गइल। लइका भइल बानी एगो बेटा बा की बेटी? बेटा बेटा बाटे। एबरा बेटा भइला के बाद रुआ पवन सिंह से प्यार हो जाता तो का हो जाई? प्यार कोनो ना देखेला, जात पात उम्र भेद। हाँ छोड़ देले भाई। छोड़ देनी रुआ वहाँ के पति दुको छोड़ देले बानी? हाँ छूटले बराबर बा। छूटले बराबर बा। आ लइकुआ लइकवा कहाँ लगी रही हन? लगे रही हन। पति देव भाड़ में जास। पति से हम कोनो मतलब हमारा लगे आई संध्या जी रुआ आई रुआ हमसे प्यार करने के ठीक बा रुआ हम राखे में चारुआ काम देम तो रुआ साथे उहाँ के साथे रुआ काका कर खातिर तैयार बानी? हमरा के जेंग कहम जति कहम तति हम कर ले। माने जति माने कुछ हीरोइन बने के सपना बाटे ना? वहाँ से प्यार करे के सपना बा। प्यार करे खाली सपना बा? कौन प्यार? के तरह के प्यार? माने के तरह प्यार कइला त के बिस्तर वाला प्यार ना? जरूर जेंग हमरा कहम चाहे वो बिस्तर गरम करे के को, चाहे घर में रहे के को, चाहे घर से बाहर रहे के हम सब चीज कर। माने वो कस बिस्तर गरम करे तो बिस्तर गरम कर दे। बाहर है बात देख ली लोग खेत में बकरी चरावे। अच्छा रो बकरी चरावनी? बकरी पहले शादी से पहले? हाँ तो उन्हें खेत जोतात रहे न तो वो खेत में मतलब ट्रैक्टर में बाजत रहे गाना पहुंच के। पवन सिंह के गाना बाजता ट्रैक्टर में? तो सुननी न तो मतलब बहुत अच्छा लागल। तो वही सुनते सुनते जहाँ सुनी केनो केनो तो उन्हें के आवाज हो रहा था, बहिया में आवा करे जवा से सट जा, सुन ल तू दिलवा के बात हो, जुदा हो के जियल न जाई। लाज बाकी नहीं? ना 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 शर्म कइले तो प्यार होई। ना ना शर्म नहीं के ना। अपना करे जा जैसे राखब संभाल के, अपना करे जा जैसे राखब संभाल के, दे दो ना दिल ओढ़नी से निकाल के। हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजवले बाड़े है भगवान बड़ी फुर्सत से। जब आप पढ़त रहनी तो ओबरा के उसे प्यार भई रही कि ना? ना सही सही बोले सही सही बात बा। ना ना दूसरा प्यार हो मजबूरी में हवन प्यार हकीकत में। मजबूरी के प्यार हुआ? वाह वाह देखे लोगिन जिनका से शादी बोले वो मजबूरी के प्यार हुआ। आई पवन सिंह रियलिटी प्यार हुआ, बचपने के प्यार हुआ पवन सिंह। हाँ। नमस्कार प्रणाम, मैं रत्नेश कुमार, आप देख रहे हैं प्यारा भारत 2.0। अभी हम बिहार के चंपारण में हैं और आप लोगों ने वीडियो बहुत सारा देखा होगा, लेकिन आज ऐसा वीडियो आप लोगों को दिखा रहे हैं और ऐसा वीडियो आप देख रहे हैं। आपको बता दें कि बिहार में आए दिन लड़कियां लड़का और औरतें वायरल होती जा रही हैं। कोई खेसारी से प्यार करती है तो कोई किसी से प्यार करती है, तो लड़का लड़का से प्यार कर लेता है, लड़की लड़की से प्यार कर लेती है। वैसे ही एक मेरे सामने है भाभी, इनका नाम है संध्या सिंहराज, लेकिन ये खुल्लम चुनौती दे रही है, खुल्लम खुला कह रही है कि हम पवन सिंह से प्यार करती हूँ। इनका शादी भी हो चुका है, अभी बच्चा उच्चा है कि नहीं? हाँ एगो बच्चा भी है, लेकिन आप देख सकते हैं, देखने से आपको लगता होगा कि ये इनका शादी नहीं हुआ है और ये 16 से 17 साल इनका उम्र होगा और ये बोलते हैं कि हम पवन सिंह से प्यार करते हूँ। तो आइए इनसे जानने का प्रयास करते हैं कि ये पवन सिंह से क्यों प्यार करती है और प्यार का भूत इनको कहाँ से चढ़ा इनके सर के ऊपर। आप खुल्लम खुला बोल रहे हैं कि हम पवन सिंह से प्यार करते हैं, तो क्या आपके जो पतिदेव हैं इस बात से नाराज नहीं होते हैं? नाराज होइए क्या करम, हम तो प्यार पवने जैसे कर। हाँ। तो शादी भइले कितना दिन भइल और? 4-5 साल 5 साल हो गइल। आ 5 साल भइला के बाद रुआ एह बरा पवन सिंह से प्यार भइल ना? तो होती मेरा मोबाइल थोड़ी ना रखी हम बताएं कि पवन जी के पास हमरा पहुँचाई लगे। पहुँचाई लोगिन इतना दिल में बेचैनी बाटे कि पवन सिंह के लोग पहुँच जाई ना। 5 साल शादी भइल हो गई और तो जब शादी भइल तो ओहू बेरा रुआ अपना पति से कह सकत रहनी कि हमरो से बियाह ना करें शादी से पहले, कि हमरो से बियाह ना करम, कि हम पवन सिंह से प्यार करेनी तो हमरा से पवन सिंह से बियाह करे के बाटे, तो काहे ना कहनी? ना तो बाप मतारी के मर्जी से भइल बाटे तो का करी हो। तो अपना बाप मतारी से ना कहे कि हम पवन सिंह से प्यार करूं तो पवन सिंह से शादी करें ना? ओती बेरा ना कहनी। काहे ना कहनी? एबरा जब लइका एगो हो गइल, लइका भइल बानी एगो बेटा बा की बेटी? बेटा बाटे। एबरा बेटा भइला के बाद पवन सिंह से प्यार हो जाता तो का हो जाई? प्यार कोनो ना देखेला, जात पात उम्र भेदभाव हो गइल बा। तो प्यार का खोजेला? का खोजता प्यार? कि पवन सिंह बड़का स्टार से प्यार होई? छोटा मोटा आदमी से प्यार भी हो सकता है? का छोटा मोटा पति से प्यार ना मिलेला? ना पति से प्यार ना मिलेला?
मिले लाए ना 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 हाँ मतलब मिले चाहे ना मिले जे दिल में बाबा सब उहे रही तो दिल में 5 साल के बाद पति को छोड़ के 5 ना साल बाद कौन सी कुआरे से बानी ना कुआरे से पहुंच ही दिल में बानी लेकिन ओती बेरा छोट के हम बैठे तो हम का करी कुछ समझ ही ना होत रहे हाँ एक बार खोल के बोल दनी कि पवन सिंह से प्यार करता हाँ ये बेरा खोल के बोलता नहीं कि सोशल मीडिया पर हमरा पहुंच से प्यार हो तो एक बार और पतिदेव कहाँ बनी कहाँ बानी वो अलग बानी कहाँ बनी छोड़ देले बनी क्या हाँ वहाँ के छोड़ दिले बानी छोड़ देनी रुआ वहाँ के हाँ। पतिदेव को छोड़ देले बनी हाँ छूटले बराबर बा छूटले बराबर बा आ लइकुआ लइकवा कहाँ लगी रही हन लगो रही हन हाँ। पतिदेव भाड़ में जास हाँ पति से हम कोनो मतलब नहीं खे ना आ ए बार मान ली 5 साल हो गइल तो ए बार रुआ नैहर में बानी कि ससुरा में बानी ससुरा में ससुरा में बानी देख ले लोगिन पतिदेव के छोड़ देले बानी यहाँ के आ फिर भी ससुरा में बानी घरवा तो उनके हटे तो का हो जाए लेकिन उ ना रहनी हम अलग अलग रहनी अलग अलग रहू कहाँ रहनी वो अलगे बाहर रहनी उ हम बाहर रहनी कितना दिन हो गइल बाहर रहले टाल दिन हो गए तो वहाँ के मने सास ससुर जन बानी राउर तो वहाँ उनके सपोर्ट बाटे कि ठीक भाई पवन सिंह से तू प्यार करता रू ठीक बा हमारा बेटा के छोड़ देलू तो तू पवन सिंह के साथे रह ना केहू हम थोड़ी ना कही के अपन मतलब सास चाहिए कि जे हम घर उजड़ जाओ हाँ केहू ना सपोर्ट करला फिर भी हम उहे से प्यार करे हाँ वहाँ से प्यार करने तो वहाँ से शादी करे के बा तो प्यार करे नहीं तो शादी करे में कौन पता बा कि पवन सिंह के शादी हो चुकल बा तो का हो वहाँ के एगो पत्नी भी बानी हाँ और वहाँ के पत्नी ई वीडियो देखा तनी चाहे और संदेश वहाँ लगे पहुँचता तो वहाँ के का बीती ऐसा पवन सिंह रउआ बता दी कि रउआ खानी रउआ से लाख सुंदर सुंदर लड़कियाँ पवन सिंह के पीछे लाइन में लागल बरसा हजारों लड़की रुआ पता बा कि रुआ ई जो नाटक कइले बानी रुआ नाटक से पवन सिंह रउआ इम्प्रेस हो नाटक जिया लगता, रुआ नाटक से पवन सिंह ना रउआ इम्प्रेस हो नाटक जिया लगता तो हम इंटरव्यू ना दे हाँ ई माने क्या हटे का हटे का? प्यार हो प्यार प्यार बहुत लोग करेला लेकिन शादी से पहले करेला ना तो हमहू शादी से पहले ही से कइले बानी लेकिन अब तो वो बड़ा काहे ना कहनी कि हमरा पवन सिंह से प्यार में शादी ना करे कहत रहनी बाकी होती बेरे का करी मोबाइल उबाइल कुछ रहे ना अरे वो मतलब आम आदमी के हम तो पहुंच जी के बताई ना जाके कि तारा से कोनो लड़की प्यार करेले हाँ अच्छा अगर पवन सिंह के पास ये वीडियो पहुँचे अगर पवन सिंह कहे ठीक बा आई रुआ हमारा लगे आई संध्या जी रुआ आई रुआ हमारे से प्यार करने के ठीक बा रुआ के हम राखे में चार काम देम तो रुआ साथे उहाँ के साथे रुआ काका कर खातिर तैयार बानी उ हमरा के जेंगे कहम जति कहम तति हम कर ले माने जथी माने कुछ भी कहस हाँ माने कहस कि रात के चले हमरा लोग सुते कोनो दिक्कत नहीं कि हाँ हम सोच रहे माने सब कुछ एक्सेप्ट बा हाँ तो प्यार करे नहीं ई तो प्यार मैं हो। तो ई प्यार हो तो कह दिया ई प्यार हो तो कह माने दिया पवन सिंह खातिर हम कुछ कह दी प्यार हो तो उनकरे साथे न करम दूसरा के साथे थोड़ी नहीं तो करे माने जा। कहे के मतलब रुआ पवन सिंह के साथी उहे काम करे खातिर ई प्यार के नाटक कइले बानी ना उ प्यार है उ जथी करम जथी करवाए में ना करम तो हम ना भी करे माने अगर उ कह दिस कि हम तू अपना पति के साथे रह ठीक बा तू हमारे से प्यार करेलू लेकिन तू अपना पति के साथ रह तो रुआ उनका अपना पति के साथ रह हाँ उ जेंगे कहम हम वही कर ले तो फिर दोबारा हम पति के साथ रहे ना मतलब अगर उ कह देम तो हम फिर भी रह ले तो और मन का बा कि हीरोइन बने के बा कि वहाँ के साथ काम करे के बा फिल्म में कि गाना में काम करे के बा का मन में विचार बाटे का मन में अब प्यार करे नहीं उ हमरा के जेंगे रखे जौना नजरिए से देखे राउर का मन बा कि वहाँ के साथ माने फिल्म में काम करे के बा कि गाना में काम करे के बा कथी में कि हीरोइन बने के सपना बाटे ना वहाँ से प्यार करे के सपना बा प्यार करे के खाली सपना बा कौन प्यार के तरह के प्यार माने के तरह प्यार कइले तो उहे केकरा बिस्तर वाला प्यार ना जरूरी नहीं कि एगो बिस्तरे वाला तो माने कौन के तरह प्यार प्यार माने का तो खोल के तो नहीं बताई ना के तरह के प्यार करे के सपना बा कि प्यार करे नहीं बस हो गेल प्यार करे नहीं प्यार कथी करे नहीं का करे नहीं प्यार प्यार में का का करे करे नहीं प्यार में उ जेंगा हमरा कहे चाहे उ बिस्तर गरम करे के को चाहे घर में रहे के को चाहे घर से बाहर रहे के हम सब चीज कर माने उ कस बिस्तर गरम करे तो बिस्तर गरम कर दे बाह रे बाह देख ली लोगिन देख ली नहीं जाएगा प्यार माने माने हद हो बाटे माने पति से माने जौन उ सुख दी हन पवन सिंह उ सुख तो पतियों से मिलत हुई रुआ ना जे दिल में बा उ देवला तो ओकर मजा कुछ हर माने 5 साल से अभी तो दिल से बाहर ना उतरल अब शादी भइला पर लइका भइला पर पवन सिंह अब दिल से बाहर आ गेल माने कि अब तोरा से प्यार करे नहीं ना हम ओतियो बेर से कहत रहनी करत रहनी बाकी केहू ना सुनत रहे एत तो कबो होई नहीं कस कोनो मर्द नहीं कह सकत कि शादी से पहले रोकत नहीं अपना पति से कहनी कि हम पवन सिंह से प्यार करेनी कि हम सुनी हम पवन सिंह से प्यार करेनी कि हम रोज से शादी ना करम और शादी जबरदस्ती ना भइल कहनी हम ना ओती बेरा पति से बात थोड़ी ना होत रहे कि हम कह दी ना हम तारा से बियाह ना करम हम पवन जी से प्यार करेनी बियाह जब भइल तो ओ बेरा रुआ कह सकत नहीं अपना पति से कि हम साथ रुआ साथ ना सुतेम कि हम पवन सिंह से प्यार करनी हम पवन सिंह से शादी करम पवन सिंह के लगे सुतेम हाँ तो का हो गइल सब मतलब मजबूरी में भइल बा मजबूरी में लइको मजबूरी में भइल बा हाँ लइको मजबूरी में भइल हाँ लइका तो मजबूरी में ना होला काहे ना होला कि मन दुनू ओर से बा ना पतियों से मजा ले लेनी आप पवनो सिंह से मजा लेते रही ना ना उ पति से मजा उ मजबूरी में ले गइल बा बाकी अच्छा एगो बात बताई कि रोन जो भी वीडियो बनाओ तनी चाहे खुल्लम चैलेंज करता नहीं कि हम पवन सिंह से प्यार करनी आस पास के जो भी लोग बा
इरवा नहीं बुझात कि आसपास के जौन भी लड़की हुई सन ओकनी के दिमाग में गंदगी भरी और वो भी आगे चल के गलत कदम उठा सकसन। तो समाज के जौन भी ई समाज के बर्बाद करे के बिगाड़े के काम नहीं ना नहीं प्यार कइल कोनो गुनाह वाला चीज ना होखेला। प्यार प्यार होखेला। प्यार प्यार होला। हाँ अबे के गलती को चाहे सही बुढ़इलो में प्यार हो सकता ना। काहे ना मतलब बुढ़इलो में प्यार हो सकता। प्यार कबो ना देखेला उम्र तुमर के बूढ़ बा के जवान बा हो जाला एहसास बस एहसास हो जाला। हाँ। प्यार आदमी के देख के होला ना कि मोबाइल पर देख लेनी काहे ना मोबाइल पर देख लेनी अब प्यार हो गइल हो जाला। उ खाली मोबाइल में थोड़ी ना गाना में हर एक जगह तो उहे रहे नी। हाँ। जहाँ देखो वहाँ के फिल्म गाना लोग सुनत देखो तो देख के तो फिल्म गाना तो खेसारी लाल यादव बनावलन अच्छा फिल्म बनावलन अच्छा गाना बनावलन कोल्लू के अच्छा गाना होता सबके को अच्छा गाना होता टे। तो प्यार तो वो लोग से हो सकता है ना। वो लोग तो कुंवारे वाले लोग कुंवारे वालन जे उनको दिल लोग में कमल ना से ना ना जे दिल में रही ओकरा से न प्यार होई कि जे तो दिल में केतर बस गेलन कौन सिंह हमरा तो बस- समझे नहीं के आवत। मतलब वो गई रहनी न हम खेत में बकरी चरावे। अच्छा और वो बकरी चरावनी हाँ, अच्छा बकरी मतलब पहले शादी से चलावत पहले रहे। हाँ हां तो उन्हें खेत जोतात रहे न तो वो खेत में मतलब ट्रैक्टर में बाजत रहे गाना पहुँच के। हां कौन सिंह के गाना पाया था ट्रैक्टर में। हाँ तो अच्छा सुननी न तो मतलब बहुत अच्छा लगा। हाँ। तो वहीं सुनते सुनते जहाँ सुनी केनो केनो तो उन्हें के आवाज हो रहा था हम पूछनी न एक बेर हाँ। तो लोग कहला कि पहुँच के गाना हाँ, हो। तब से ये सुनते सुनते जैसे एहसास भइल मतलब प्यार के थोड़ा थोड़ा होत रहे तले शादी हो गई। तले शादी हो गइल आ शादी भइला के बाद 5 साल बीतल तो लइका हो गइल ना। ना 5 साल के बाद कहाँ लइके बैल 2 साल के मैंने 2 साल के बाद लड़का हो गइल आ 2 साल बीतल तो रात के बाद भूत चढ़ गइल कि अब तनी हम चिल्ला कहीं कि हम पवन सिंह से प्यार करेनी ना। ना चिल्ला चिल्ला के नहीं कहत प्यार से कहीं ये कहत। पैसा के खातिर तो नहीं ना, करत। ना, ना। हमारा पैसा ना चाहिए पहुँच जी के प्यार चाहिए। कहीं ये भी हो सकता कि राउपति रुआ से कहलो खोज जब राउपति कुछ रोक टोक लगावते नहीं करुआ पर कि तू तारा जौन मन कर तोन कर तो कहीं ये भी हो सकता राउपति रुआ से कहलो खोज कि चलो तू ई नाटक करो हमने के पवन सिंह लगे ई बात पहुंची और पवन सिंह के लगे हमने के पहुंच जाला सुने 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 सुनी ना तो हमने के पैसा वैसा मिलत कुछ हमने के ऐश आराम ना कर जाए। चाहिए हमारा पैसा ना चाहिए ना पैसा ना चाहिए ना तो पवन सिंह से खाली प्यार होई। जी गाना उन्हें गावनी कि ना हाँ गावे नहीं। तनु गाना गा के सुनाई। बहिया में आव करे जवा से सट जा सुन ल तू दिलवा के बात हो जुदा हो के जियल न जाई जिंदगिया रह के हमनी के साथ हो। ई केकर गाना हो पहुँच के देखी पवन जी के गाना हो कितना मस्त और आवाज बाटे एकदम। अगर वह स्टूडियो में गावत नहीं तो हमारा लगता है बिहार के सबसे बड़ा सिंगर रुआ होके जितना मस्त आवाज बा। तो ए पर मेहनत काहे नहीं करत। काहे पर मेहनत करी हमारा पवन जी से प्यार भइल बाटे तो ये सब सोचते नहीं। मान ली रुआ पवन जी से प्यार भइल पूरा बिहार के लोग रुआ के देखे लग कि पवन जी के से रुआ प्यार करता नहीं अगर पवन जी रुआ से एक्सेप्ट ना करस तो रुआ का करे। तो का करे मैं सही वहाँ के याद कर के जिए फिर बाद में मर हो जाम। फिर भी बाद में मर जाए। पता चल बा कि रुआ जौन भी रील बनावे नहीं तो वो खाली पवन सिंह के गाना पर रील बनावे नहीं कहाँ तो बाइये चानस मतलब केहू के गाना पर होई बाकी ज्यादा पवन जी के गाना पर। बिहार में बहुत बड़ा सिंगर बा लोग अब ढेर सिंगर बा लोग एबार और ही नया नया सिंगर उभरतर लोग आ एक से एक हिट गाना होता है बहुत सुंदर सुंदर वो सुनते हो के तो वो लोग के गाना हम वो वो पसंद लोग ना के पड़ेला। गाना जल्दी के ना सुने नहीं। हाँ वो लोग गाना सुने नहीं ना पवन जी के गाना ज्यादा सुने नहीं। पवन जी गाना ज्यादा सुने नहीं। आ मान ली रुआ रील बनावता नहीं रुआ और मम्मी पापा भी होके लोग और भाई बहन होकस लोग तो वो लोग भी वीडियो देखत हुई तो वो लोग के दिल पर कितना लागत हुई कि साला हमने के बेटी के बियाह कर देने जान एगो बेटी के बेटो हो गई आ 4 साल 5 साल के बीतता तो बेटी हमार पवन सिंह से प्यार कर दिया। थोड़ा सा भी मतलब शर्म बा कि ना अंदर हुआ हे बाबा। लाज बा कि नहीं ना ना बताई। ना शर्म कइले तो प्यार होई ना ना शर्म नहीं के ना हाँ। शर्म प्यार कइले के प्यार में रुआ इतना अंधा हो गइल बानी कि रुआ समाज गांव घर हित पुत मने कुछ लौकत नहीं खे। ना कबो समाज केहू के कामे ना आवेला जे उ बानी दिल में उहे। समाज को केहू के कामे ना आवेला रुआ आज अपना घरवा में बानी नु तो सामाजिक के दिन बा। ना तो हमरा ना चाहिए समाज हमरा पवन जी चाहिए। तब बिहान अगर रुआ राउर सास कह दिस कि तू निकल घर में से ई तोर घर ना है हमार घर हमारा बेटा घर हटे हाँ। तो रुआ कहाँ जाए काहे कि रुआ नहियर के लोग भी रुआ के एक्सेप्ट ना करी तो का हो जाई हमें नहीं केनो केनो रहले बस केने कोने रह जाम कहाँ रह जाम केकरा के रह जाम। के रोड नहीं के सरकार रोड नहीं के बनैले आराम से होने जाके रुआ रह पता बा बिहार में कितना रेप होता तो पता का बा हो नु जाए। एबरा रेप चरम सीमा पर पार कर चुकल बा बिहार में ना पूरा भारत में अगर मान ली कहते हैं रोड पर रह के रोड पर कुछ रुआ हो जाओ तब तो ओकर का हो जिम्मेवारी के जाए होई। सब पवन जी के याद में मतलब हाँ। कुछ हो मने तो कौन बात। पवन जी के चलते सब कुछ कुर्बान बा हाँ चाहे दुनिया कुछ को हो हाँ सास ससुर मर्द चाहे घर के बाप महतारी भाई चाहे आसपास के चाहे समाज कुछ को हो
लेकिन कोनो वो प्यार में दिक्कत उनका नहीं। अंधा हो हाँ। गइल बा ना। पवन सिंह चाहिए। हाँ तो दोसर के चाही। पवन सिंह के कौन फिल्म बा जो नरुआ ज्यादा पसंद बा? एगो बा जिद्दी आशिक, एगो प्यार मोहब्बत। जिंदाबाद। हाँ और वह जिद्दी आशिक में ज्यादा पसंद बा। और वो उहे फिल्म हमारा बुआ तो देख के और वह जिद कइले बानी कि हम पवन सिंह से प्यार करेंगे ना। ना जिद पर उतर गइल बानी। बहुत दिन से प्यार करेनी हम हाँ वहाँ से। हाँ। बहुत दिन से। और लड़का को बरस के बा 3 बरस के। तो वो पढ़ेला कि ना? ना उ पढ़ेला ना बोलेला ना चलेला। ना पढ़ेला ना बोलेला ना चलेला। ना उ चलबे न करेला तो पढ़ी कहाँ से। मतलब कि मतलब उ शरीर से अस्वस्थ बा हाँ तो ओकर इलाज उलाज का नहीं करावत? इलाज ना हो पावेला काहे से कि हमारे पास उतना पैसे नहीं खे। पैसा नहीं खे ना तो ओकरा इलाज करावे खातिर वो लोग पैसा नहीं खे ना। तो राउर पतिदेव रहनी बानी जौन रुआ छोड़ देले बानी वहाँ के। हाँ। लेकिन वो पैसा दे के अपना बेटा के इलाज ना करा सकत रहनी? ना वो मतलब उतना ना कमा पावे नहीं जितना से इलाज हो पावे। हम उतना पैसा वो ना कमा पाओनी। लेबर के काम करनी ना वो बोरा ढोवे नहीं। मैंने वही लेबर के काम करनी। हाँ आ जमीन जाथा बा कि ना? ना कुछ नहीं खे ना मैंने लड़का के इलाज करावे खातिर कुछ नहीं खे। ना देखबे कहीं घर हमर कैसन बा। पवन सिंह के और ही गाना जौन रुआ याद होके हाँ गाई थोड़ा। अपना करे जा जैसे राखब संभाल के, अपना करे जा जैसे राखब संभाल के, दे दना दिल ओढ़नी से निकाल के, दे दना दिल ओढ़नी से निकाल के। देख कितना बढ़िया राग बाटे, कितना बढ़िया रुआ गावत तनी। लागत कि रुआ 10 साल से सीखत तनी गाना गाव के उतर के राग बाटे। और वह ये सब गाना छोड़ कर वो दूसरा फील्ड में चाहत तनी अपना इति करे के। अच्छा हमरा गाना वाना में नहीं के जाए के। मने पवन जी के मेहरारू बनी तो उनकरे जैसे तो बने के पड़ी, मतलब आवाज वाज के लेके तो यही से मने पवन जी के मेहरारू बनिए जाए एक बार हुआ हाँ। ना। रुआ पढ़ाई कहाँ तक कइले बने? पढ़ले नहीं के। मने पहला दूसरा तीसरा चौथा हाँ, पांचवा 8 वाले के। 8 वाले भी पढ़ाई होला? हाँ हो गेला, बाकी हम उतना कुछ ज्यादा नहीं सीखले में। अच्छा मान ली जब रुआ पढ़त रहनी तो ओबरा केहू से प्यार भई रहे कि ना? ना सही सही बोला। है सही बात मजाक बा। ना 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 सीरियस में बा, रियलिटी बताई। सीरियसली प्यार बताओ। भई रहे कि ना? ना भई रहे। ना ना प्यार ना भई रहे। सही से बोलते नहीं हाँ केहू से प्यार ना भई रहे। ना माने ई पवन सिंह पहला प्यार उनके दूसरा प्यार पहिला है। तो दूसरा प्यार तिदेव बड़न ई दूसरा प्यार उनके पहला मजबूरी में हवन प्यार अच्छा हकीकत में मजबूरी के ना। प्यार हुआ। वाह वाह देख लोगे जिनका से शादी बोले वो मजबूरी के प्यार हुआ। आई पवन सिंह रियलिटी प्यार हुआ, जी। बचपने के प्यार हुआ। पवन सिंह हाँ बचपन से प्यार होना। हाँ तो हई जौन टिकुलिया सटले बानी, जौन नाकवा में पिरले बानी, जौन कानवा में पिरले बानी, जौन चमकता हाँ। इतना चटकार लिपस्टिक लगैले बानी केकर किन के देवलो? सब पवन जी रात के सपना में आनी तो देख जानी। अरे बाप रे बाप हई देख लोगिन पवन जी रात के सपने में तो किन के देलन हई टिकुलिया नथुनिया कानम के बोलिया औठलिया हाँ उ किन के देलन। देख ली लोगे किन के देश भातार तो भातार के नाम ना आई, किन के देश सास ससुर तो सास ससुर के नाम ना आई। कारण पवन सिंह आवलन सपना में तो सपना में दिलन इनका किन के यहाँ के भाभी के तो यहाँ कानून सटले बनी। हाँ सपना में तो हो नहीं कर सकत। काहे नहीं सकत। कर सकत ना ना हुआ आवे नहीं सपना में। सपना बना सपना में किन के दिलन हाँ। ए बरा लगैले बनी केकरा के देखाव खातिर लगैले बनी? ओहे के पवन सिंह के देखाव खातिर। तो पवन सिंह तो जनवा नहीं खोन तो का हो जाए देखत नहीं कि माने वीडियो के माध्यम से पवन सिंह देखस तो इम्प्रेस हो जाओ। हाँ। का कि जो लड़की हमरा चाहती है उतनी सुंदर भी है ना एक हाथ नु पता ना बुआ के न मतलब का जाने हम पसंद आम के ना आया। ना रो तो एकदम पसंद आए मारा इतना सुंदर बानी रुआ यही उनका सोचे पवन सिंह को पसंद ना आए। लेकिन ई रियलिटी बा कि पवन सिंह के मेहरारू बहुत सुंदर बाड़ी। तो का हो तो जाए पवन सिंह तुमका छोड़ कर रुआ ना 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 उनकर के छोड़ के नहीं की कहत हाँ, हम साथे। जी जी माने दोनों आदमी साथे रहो। हाँ थोड़ा एक गोरी गाना थोड़ा गा के सुनाई ना, बहुत मस्त रहो आवाज बा। हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजवले बड़े है भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। हमरे खातिर दुनिया में तोहरा के भेजौले बाड़े, हमरे खातिर दुनिया में तोहरा के भेजौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से
तोहरा के बनौले बाड़े। होठवा तोहार जैसे भोर के किरनिया, अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। होठवा तोहार जैसे भोर के किरनिया, अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। बिंदिया बुझाला ऐसे जैसे चांद सजौले बाड़े। बिंदिया बुझाला ऐसे जैसे चांद सजौले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। देखी केहू तोहरा के रही ना बस में, सोरहे सिंगार सजल सोरहे बरस में। देखी केहू तोहरा के रही ना बस में, सोरहे सिंगार सजल सोरहे बरस में। हुस्न के जादू अदा के मंत्र तोह पे चलौले बाड़े। हुस्न के जादू अदा के मंत्र तोह पे चलवले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। यो गाना पवन सिंह के हटे। हाँ आ ई गाना लागत एकदम रउए पर ई गाना पवन सिंह गइले रहलन। जे तेरा खूबसूरती बा आ जे तेरा पागल भइल बनी प्यार में पवन सिंह के। ई गाना केकरा खातिर गइनी? पवन सिंह खातिर नु। हाँ ई पवन सिंह के गाना ह, पवन सिंह खातिर गइनी हो। लेकिन ई गाना जोन भी बनल बा, ई हमरा लागत ई गाना रउए के देख के ई पवन सिंह ई गाना गइले रहलन। अब ये बताए। पवन सिंह बताइए हम केकरा खातिर गइले रहन ना। हाँ देखी इस कदर इस प्यार में पागल हो गई है भाभी कि पवन सिंह का पूरा गाना भी याद कर चुकी है। और जितना भी रील बनाती हैं सिर्फ पवन सिंह के गाना पर। हज़ारों रील बनाई हैं, हज़ारों वीडियो बनाई हैं और सारा के सारा वीडियो ये पवन सिंह के गाना पर बनाई हैं। और इतना प्यार में पागल अभी तक बिहार में कोई नहीं था। एक 4 बच्चे की माँ थी, संगीता नाम था उनका। वो खेसारी लाल यादव के प्यार में पागल हो गई थी। लेकिन उनको खेसारी लाल का कौन सा फिल्म उनको पसंद है ये भी उनको पता नहीं चाहिए, कितना फिल्म है, कौन गाना है, कौन नहीं। लेकिन ई भाभी को देखिए इतना ज़्यादा पागल हो गई है, इतना ज़्यादा प्यार में अंधा हुई है कि 5 बरस हो गया इनके शादी हुए। एक बच्चा भी है लेकिन वो भी शरीर से अस्वस्थ है। और उसके बाद इनको पवन सिंह से प्यार हो जाता है। और पवन सिंह के प्यार में इसको पागल हो जाती है कि उनका सारा का सारा गाना याद कर चुकी है। और सारा का सारा गाना इस तरह गा रही हैं जिससे लग रहा है कि पवन सिंह खुद अपने स्टूडियो में किसी लड़की को लेकर गवा रहे हैं अपने साथ। ऐसा इनका गाला भी है और ऐसा ये गा भी रही है। बाकी आप देख रहे हैं प्यारा भरा 2.0। हमारे साथ हैं संध्या राज डांसर। इस संध्या राज डांसर से अपना आईडी चलाती है और ये पवन सिंह के प्यार में पागल हो चुकी है। इनका दावा है कि हम पवन सिंह से प्यार करती हूँ और जब भी शादी करूँगी दोबारा तो पवन सिंह से शादी करूँगी, चाहे पवन सिंह कुछ भी करे कहने के लिए हम करूँगी, है कि नहीं जी। अगर पवन सिंह बोल देंगे कि तुम मेरे साथ 2 रात बिताओ बेड पर तो ये भी तैयार है। हाँ तैयार है। हाँ प्यार करे नहीं तो कोनो शिकायतें नहीं के साथ, कोनो शिकायतें नहीं है ना। ना। हाँ पवन सिंह कुछ कर ले। हाँ। पूरा शरीर है पवन सिंह के हाँ। बा ना जी। पूरा ऊपर से नीचे ले पवन सिंह के बा। हाँ तो पूरा उनके दूसरे नाम के बा ना। थोड़े रही। हाँ हाँ भले पति से नाम से शादी भइल बाटे हाँ ना भइल बानू। जी। देखी लोगिन पति से तो नाम से शादी भइल बा। यहाँ के जो लड़का से शादी भइल बा उ खाली फॉर्मेलिटी पूरा कइल बाटे, उ शादी ना हटे। उससे कोनो महत्व कोनो नहीं है। यहाँ का पवन सिंह से प्यार करनी और पवन सिंह से बियाह करम फिर दोबारा। आ ना तो यहाँ के क्या करें, जब ले जियम तब ले जियम, का करे मर जाम। हम मर जाए। देख ली लेकिन प्यार, हारे प्यार। बाकी आप देखते रहिए प्यारा भरा 2.0, बने रहिए वीडियो के साथ। बाकी चलते हैं। जय हिंद, जय बिहार, जय चंपारण। का बोले कुछ बोल दी।